रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गो
सन्निधाने उद्धव कर्मयोग कथा केवा कथने सामरथा अनंत महिमा कर्मर के करि पारिब गोचर किछि कहिबा संक्षेपरे शुण उद्धव मन स्थिरे जे कर्मयोग प्रकरण अशेष जीव परित्राण आगम निगम पुराणे सकल शास्त्रे जाब खाणे त्रिविध मते से कहन्ति मो पाद पूजा अर्थे चिंती एणु जाहार जेणे इच्छा करन्ति नाना मते दीक्षा अशेष जन्म पुण्य भागे मते पूजन्ति कर्म जोगे ब्राह्मण कुले जन्म होई यज्ञोपवीत कंधे बही गुरु वचन मने धरी गायत्री उपदेश करी श्रद्धा भक्ति करी चित्ते जे अबा पूजी बजे मनते शुण मो पूजा विधि जेते भावे कहिबा तो अग्रते प्रतिमा स्थापी भूमि तले अथवा स्थंडिले अनले सूर्य पूजिब किबा जले अथवा हृदय कमले श्रद्धा भक्ति चित्त जुते द्रव्य समर्पी नाना मते गुरुचरण भावे भजी मते पूजिब माया तेजी स्वभावे शुचि मंत होई दंत बदन जले धोई स्नान करिब यथा काले प्रभाते पुण्य नदी जले वेद आगम मंत्र मते स्नान करिब शुद्ध चित्ते जे मते श्रद्धारे पूजिब से नित्य कर्म न त्यजिब केवल ईश्वर भावने संकल्प करी शुद्ध मने दारु पाषाण धातुमयी लेप लेखन मणिमयी बालुकामयी मनुमयी हेमंत प्रतिमा भियाई हे अष्ट प्रकारे प्रतिमा सुंदर स्वरूप उत्तम एबेनी मूर्ति चलाचल विष्णुर पूजार मंदिर निर्माण करी विष्णु रूपे निश्चले पूजिब समीपे जे आवाहन विसर्जन चल प्रतिमार अर्चन अचले न करी मंत ए बुध जनकर मत लेप लेखने जेते होई स्नान मार्जन न कराई स्नान मार्जने इच्छा जेबे दर्पणे कराइब तेबे यत्ने उत्तम द्रव्य आणी पवित्र गंध पुष्प पाणी माया नथिब देह मध्ये विधाने पूजिब आनंदे यद्यपि भगत ग्रते जे किछि लाभे अजाचिते तेणे पूजिब नर हरि हृदय भक्ति भाव भरी दिव्य प्रतिमा पूजी जेबे नाना उपहार स्वभावे
ମୁଁ ତାହା ଛୁଇଁବି କେମନ୍ତେ। ସୁଗନ୍ଧ ପୁଷ୍ପ ଧୂପ ଦୀପ ବସ୍ତ୍ରଭୂଷଣ ରତ୍ନକଳ୍ପ ତେଣେ ମୋ ନାହିଁ ମନ ଶୁଦ୍ଧି। ଏବେ ହୋ ଶୁଣ ପୂଜା ବିଧି ଯେ ଭାବେ ଯେ ମନ୍ତେ ପୂଜିଲେ ଜୀବନ ନିସ୍ତାର ଲାଭେ ଭଲେ। ପବିତ୍ର ଜଳେ ସ୍ନାନ କରି ବସ୍ତ୍ର ତିଳକ କୁଶ ଧରି ସକଳ ଦ୍ରବ୍ୟ ଅବଧାନେ ଘେନି ମିଳିବ ପୂଜା ସ୍ଥାନେ। ବ୍ରାହ୍ମଣ ପୂଜେ ଯେବେ ମୋତେ ଅଖଣ୍ଡ କୁଶ ଘେନି ହସ୍ତେ। ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରି ପୂର୍ବ ଅଗ୍ରେ କୁଶ ସ୍ଥାପିବ ଭୂମି ଭାଗେ। ପୂର୍ବ ଦିଗକୁ ମୁଖ କରି ବସିବ ଆସନ ଆବୋରି। ଅଙ୍ଗ ଶୋଧିବ ଅଙ୍ଗ ନ୍ୟାସେ ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରିବେ ନିପାସେ। ମନ୍ତ୍ର ସୁମରି କୁଶନୀରେ ମାର୍ଜନା କରି ଆତ୍ମଶିରେ। ପୂଜାର ଦ୍ରବ୍ୟ ପୂଜା ଭୂମି ମାର୍ଜିବ ଆପଣା ମୂର୍ଧନି। ବାହ୍ୟ ପବିତ୍ର କରି ଗାତ୍ର ସମ୍ମୁଖେ ସ୍ଥାପି ତିନି ପାତ୍ର। କ୍ରମେ ସ୍ଥାପିବ ତିନି ସ୍ଥାନ ଯେ ପାଦ୍ୟ ଅର୍ଘ୍ୟ ଆଚମନ। ଓଙ୍କାର ପୂର୍ବ ନମୋ ମନ୍ତ୍ରେ ଶୋଧନ କରି ପାଦ୍ୟ ପାତ୍ରେ। ସ୍ୱାହା ସୁମରି ଅର୍ଘ୍ୟ ପାତ୍ରେ ପ୍ରୋକ୍ଷଣ କରିବ ପବିତ୍ରେ। ତୃତୀୟ ଆଚମନ ପାତ୍ରେ ଜଳ କ୍ଷେପିବ ଶିଖା ମନ୍ତ୍ରେ। ଗାୟତ୍ରୀ ମନ୍ତ୍ରେ ସର୍ବଦ୍ରବ୍ୟେ ଜଳ ସିଞ୍ଚିବ ଶୁଦ୍ଧ ଭାବେ। ସମ୍ପୁଟେ ଯୋଡ଼ିବେ ନିକର ଚିନ୍ତିବ ହୃଦୟ କମଳ। ମନ ପବନ କରି ସ୍ଥିରେ ବସିବ ପଦ୍ମ ଆସନରେ। ପରମ ଆତ୍ମା ଦିବ୍ୟ ମୂର୍ତ୍ତି ହୃଦୟ ପଦ୍ମ ମଥି ଚିନ୍ତି। ଲବଣୀ ମିଶ ଦଣ୍ଡ ମାତ୍ରେ ମୂର୍ତ୍ତି ନିଶ୍ଚଳ କରି ଗାତ୍ରେ। ଏମନ୍ତ ଧ୍ୟାନ ପୂଜା ସାରି ପଛେ ମଣ୍ଡଳେ ପୂଜା କରି। ସ୍ୱମନ୍ତ୍ରେ ଆବାହନ କରି ଦେହେ ସ୍ଥାପିବ ମୁଦ୍ରା ଧରି। ହୃଦୟ ଆଦି ଚାରି ଦେଶେ ନାଶ କରିବ ମନ୍ତ୍ର ନ୍ୟାସେ। ବିବିଧ ଦ୍ରବ୍ୟ ଉପହାରେ ପୂଜା ପ୍ରକାଶିବ ବ୍ୟବହାରେ। ଯେ ପାଦ୍ୟ ଅର୍ଘ୍ୟ ଆଚମନ ମନ୍ତ୍ରେ କରିବ ନିବେଦନ। ଧର୍ମାଦି ଅଷ୍ଟମୂର୍ତ୍ତି ଧ୍ୟାନେ ମନ୍ତ୍ରେ ସ୍ଥାପିବ ଯଥା ସ୍ଥାନେ। ବିମଳା ଆଦି ନବ ଶକ୍ତି ନ୍ୟାସେ ପୂଜିବ ଯଥା ସ୍ଥିତି। ମଧ୍ୟେ କଳ୍ପିବ ଅଷ୍ଟଦଳ କୋମଳ ଉଜ୍ଜ୍ୱଳ କମଳ। କର୍ଣ୍ଣିକା କେଶର ସହିତେ ବେଦ ଆଗମ ମନ୍ତ୍ର ତନ୍ତ୍ରେ।
पार्वती नंदन पूजिब व्यास विश्वक्सेन गुरुंक तुले देवगण समस्त पार्षद विधाने पूजिब निज निज स्थाने कर्पूर उसिर चंदन कुंकुम गोल जले स्नान दिव्य उपहार घटने निगम पुराण वचने सुगंध वस्त्र अलंकार यज्ञोपवीत उपहार लेपन सुगंध चंदन वक्षगंडरे सुमंडन कुसुम पाद्य अर्घ्यदान पवित्र जले आचमन सुमनोहर धूप दीप श्रद्धारे देव मो समीप गुड़ पायस घृत पाक नाना प्रकार जे मोदक अन्न व्यंजन नाना पाक पिष्ट प्रपान सुपशाक क्षीर विकारे जेते मिले सुगंध सुशीतल जले विभव क्रमे मिले जेते थोइब मोहर कृते सुगंध तैले अभ्यंग मर्दन करी मोर अंग मोर मंगल अभिषेक विधि प्रकार एक एक आनंदे मोर पूजा सारी प्रमोदे नृत्य गीत करी मोते पूजिब बारे बारे यथा विभव अनुसारे पूजार अन्ते अग्निकुंडे होम करिब घृत खंडे अनल मध्ये रूप मोर देखिब एमंत प्रकार तप्त कांचन मनोहर अति रुचिर फले बर निज आयुध चारि भुजे पीतवसन कटी माझे किरीट कुंडल विराजे रत्न मेखला कटी साजे मर्कत केयूर कंकण हृदय शिवशर चिन्ह कौस्तुभ मणि सोहे गले सुंदर दिसे बनमाले हे दिव्य रूप अग्नि मध्ये ध्याने चिंतिब हृद पद्मे घृत आहुति मूल मंत्रे होम करिब वेद तंत्रे जे नाम गोत्र उच्चारेण पूजिब पारिषद गण प्रणाम करि जणे जणे पूजिब वेद उच्चारणे हे अन्ते पारिषद गणे बलि करिब समर्पणे निश्चले मूल मंत्र जपि ब्रह्मस्मरणे चित्त स्थापि ध्याने भोजन से सजाणी समर्पिया चमन पाणी मोर निर्माल्य से सभाग विश्वक सेने ताहा देव कर्पूर गंध फल मिश्रे तांबूल देव मुख वासे सुगंध पुष्प घेनी करे त्रिवार देव मोर सिरे मोर पवित्र जस गुण मंगल नाम उच्चारण नृत्य
महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादशस्कन्धे अष्टाविंशोऽध्यायः।